अरे ते मोर से भाग के शादी करबे कि नहीं, तेला बता। अरे ते समझत काबर नहीं, मोर दादा बहुत गुस्सा वाले रहिथे त। अरे मैं कुछ नहीं समझंव, तोर दादा कुछु रहे, कइसनो कहे, मैं नहीं जानंव, ते मोर संग भाग के शादी करबे, मैं अभी तोर घर आत हंव। हाँ करबो बिहाव, जो होही देखे जाही। का नाम हे तोर दादा के, कइसे दिखथे मोला बता। बोंदरू। हाँ ले आत हंव, चल। काका, बोंदरू के घर कति बर हे? ए दे सफेद दिखत तेने घर आय। ए, कहाँ हे बे तोर बहिनी, कहाँ हे साले, कहाँ हे तोर बहिनी? ते कोन हे हमर घर में बड़ पहले घुसरत हस बे सारा? साले 1.5 बजे तक नहीं, ज्यादा चटरी लाबे त रापट देहूं बे। अरे ते लइका के चक्कर में झन रह, जल्दी चल। हेलो जलेश्वर, मैं आरती ल धर के फरार हो गेंव, त जल्दी कोनो पंडित ल धर के तरिया वाले मंदिर म आ। अउ सुन, युवराज, धर्राज, मुकेश सब ल धर के आबे। हाँ, मैं सब झन ल धर के आत हंव। हाँ, ले रख। सब व्यवस्था होगे सौरभ भैया? अरे सब व्यवस्था होगे, त पहली मंडप में बैठ। ए पंडित, चल हमार संग। मैं तुंहर संग काबर जाहूं? अरे अइसे म नहीं माने, यहाँ जबरदस्ती धर के लेगव। खड़े काबर हस, त लेगव ना। ए, तुमन एला काबर लेगत हव? ए, त चुप तो। अरे मोर दक्षिणा ल कोन दिही? मोला बहुत डर लगत हे जी। अरे त डर्रा झन ना, तोर तीर म तोर राजकुमार बइठे हे। अरे मैं भगइया मन के बिहाव नहीं करंव। अरे तोला दुगना दक्षिणा देबो ना। अरे चुपचाप मंतर ला पढ़ कहत हे त। अरे मैं कापी पुस्तक कुछु नहीं धरे हंव, मैं के जबरदस्ती उठा के लाय। अरे पंडित ह सुरता नहीं होही, बोकर भैया देखत हे, चुपचाप पढ़। सौरभ। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। अपन ऊपर जल छिड़क के खड़ा हो जाव। लेवा एक दूसर ला माला पहिनाव। ले जयमाला होगे, मांग में सिंदूर भर। या बेटी। कैसेट पलट गे का रे? या, कइसे वो बताय नहीं हस? मैं का जानंव, ते मोर बाबू एला उठवा के ला लेबे। साले, तोला मोरे बेटी मिले हस भगाए बर। अरे ले ना गा, खींच, कब के अगोरत हन, उही कैमरा के कोचर कोचर सेटिंग बनावत हस। ए, रह ना दीदी, एक कनिक सेटिंग बनावत हंव, त फेर खींचहूं। अरे खींच ना गा, संसार भर में तोरे में नेवई कैमरा हे, त खींचत नहीं हे, जल्दी खींच। अरे खींचत तो हंव दीदी, हाँ बन गे, ले, ले चिपकाव एके मा। ए, हाँसव। ले खींचा गे। अरे रुक ना, कति भागत हस? ई ददा, एक कैमरामैन मोर ऊपर काबर लगा दिस रे? अउ ये कोन हे? हाँ? कोन जनी भैया? अब कइसे करबो? का कइसे करे? महूं ला धर उजाला गा। हाँ, दे, ए धर कैमरा ला। चल, इही कोती खोजबे, मिलही त बताबे, है ना? हाँ। ए कति चल दिस सारा ह रे? कोन जनी का? पाँव भर जांव, सारे नंगत ले ना पूरा लाल कर दहूं। चल तो मड़वा कति खोजबो। ओ भैया दुल्हर ती हवा। चल तो। कैसेट पलट गे का रे? एमन कइसे रे? सारा हो, अभी मोर बरात जाही, तुमन पोत दे। या, लइका तो पूरा ललबेंजी बना दिस नोनी। मैं जान के थोरी करे हंव दीदी। रोगहा, मोर भाई अभी बरात जाही, अउ तैं मोर भाई ला मुंह में पोत दे। देख बेटा, ओ दे सब सगा पहुना मन आ गे हे, सुघर जुर मिल के खवाहू, अउ तोहू मन खा लू, अउ कुछु चीज के कमी परही ना त मोर तीर दौड़त आहू, अउ अतको झन करहू। अरे आवन गा, सब ला जमाबो, आवा। धनंजय, तैं भात ला बांटबे है ना, अउ तरुण, तैं ह साग ला बांटबे, अउ मैं मोर भाई, अबे एती आ साले, हमन ह खोवा, जलेबी, रसगुल्ला, मिठाई ल बांटबो यार। फेर हमन काबर बांटबो यार? अतेक बड़ पार्टी रखे हन, अपन हाथ में हेर हेर के खाही। अरे त समझत नहीं हस, सब झन अपन हाथ में कउहा कउहा हेर के खाही, अन्न के अपमान होही, छोड़त ले खाही त, है ना? अरे दू ठन रसगुल्ला के जगह हम चार ठन हेरही, त घर वाले के बेइज्जती नहीं होही, सिराही त। बने त कहत हस, ले चल भिड़बो। भात नहीं भाई, ले मंगवावत, भात लात रे। एक ठन म का हे, दो ठो ले ना। तहीं बर हस बे, सारा चोर। चल निकल बे। दे न गा रसगुल्ला दे। नहीं हे, रसगुल्ला सिरा गे। ए गा रसगुल्ला सिरा गे केवत हे। अबे सारा चोर, तैं ह काबर सब झन रसगुल्ला सिरा गे बतावत हस बे? कइसे गा, हम एको ठन रसगुल्ला नहीं पाहन, ओती रसगुल्ला सिरा गे कहिथे। कइसे सब रसगुल्ला सिरा गे कहिथे रे? गा सब दू दू ठन झोंकाय हे, अउ एक ठन देते त सब गुर्री गुर्री देखतिस, त सिराही नहीं गा। ए दे, यही बात ला तुमन ला मैं पहिली चेताय रहेंव ना, हिसाब से बांटिहा कहिके, खंग समान ह, होगे ना बेइज्जती। देखा भैया। अरे मैं सिरतोन कहत हंव गा, सब चार चार ठन झोंकाय हे ना। सुन तो गा। सिरा हे, मैं का लबारी मारहूं गा? निपोर नहीं सुनत हे, सुन तो गा। अरे मैं सही कहत हंव गा, सब दू दू ठन झोंकाइस तभो मैं एके ठन दे हंव। ए गा भैया। अरे का होगे बे, देखत नहीं हस, एती बात चलत हे, ए तीर म आके बता। ए निपोर काबर बलाथे रे? नहीं गा, मैं सही कहत हंव। तुंहर ले एक ठा काम घलो सुघर नइ होवय रे। का होगे गा? हाँ, का होगे बे, बता। साले दुरिहा ले कब के चिल्लात हे, देखत नइ हे, जेती बात चलत हे। बता का होगे? एक ठक रसगुल्ला के बाल्टी ल घर छोड़ के आए हंव, एहू रसगुल्ला के बाल्टी ल छोड़ के आ जाओ, कहिके पूछत हंव, त अउ मोरे बर खउहात हे। रखत रहेन गा, रखत रहेन। काहे बाद में खंग जातिस ना, तब निकालते नहीं से कहिके। साले एके दरी भार भरोस ला तोर ऊपर सौंप दे त सब ला घर धर के लेगबे बे।